जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर YouTube channel CG family blog में। संगवारी हो, आप मन कइसे हो? उम्मीद होही आप मन बहुत मस्त हो संगवारी हो, और मैं भी मस्त हूँ। तो देख सकत हो आप मन संगवारी हो, अगर आप मन नया हो तो मोर यूट्यूब चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना और बेल आइकन ला दबा देना संगवारी हो। और आज के वीडियो में कुछ खास चीज़ दिखाने वाला हूँ आप मन ला, तो अंत तक बने रहना संगवारी हो। आप मन ला मैं वो जगह में लेके जात हूँ, तो देखते रहना संगवारी हो। तो हमन घर से निकल चुके हैं, आप मन देख सकत हो। तो हमन पहुँच चुके हैं सिटी अंदर। ए दे, और ये दे महामाया मंदिर हमर यहाँ के। और बस थोड़ा ही देर में पहुँचने वाला हन हमन, तो बने रहना। और ए तरफ नगर पालिका रोड है संगवारी हो। संगवारी हो, तो फाइनली मैं वो जगह में पहुँच चुके हूँ। आप मन देख सकते हो, ए हरे हमर यहाँ के सरदार पटेल मैदान। तो संगवारी हो, आप मन ला मैं अंदर लेके चलत हूँ, वहाँ का दृश्य है आप मन ला दिखाने वाला हूँ। तो चलो, ए हरे कबीरधाम जिला के सरदार पटेल मैदान। अउ आप मन ला वो जगह दिखत होही जहाँ मैं लेके आए हूँ। यहाँ का है, ओला आप मन ला मैं दिखाने वाला हूँ। त संगवारी हो, आप मन ला मैं यही दिखाए बर लेके आए हूँ। यहाँ देख सकत हो आप मन, भव्य गणपति महाराज जी के मूर्ति बने हुए हे और यहाँ ढेर सारा बनत हे। तो आप मन देखते रहना, आप मन ला मैं दिखाने वाला हूँ। यहाँ देख सकत हो, ये दे अनेक प्रकार के बने हुए हे। तो यहाँ देख सकत हो, भव्य मूर्ति बने हुए हे हनुमान जी और गोद में है गणपति महाराज जी। तो यहाँ आप मन देख सकत हो, बड़े बड़े मूर्ति बने हुए हैं यहाँ। आगे में भी बनत हुए आप मन देख सकत हो, ए दे बहुत ज़्यादा यहाँ भी बड़े बड़े भव्य बनत हे। भैया मन ए दे कलर भी चलत हे अभी, यहाँ देख सकत हो आप मन। संगवारी हो, इतना बड़े भव्य मैदान में चलत हवय गणपति के पूरा भंडार, यहाँ बनत हवय मूर्ति पूरा। तो यहाँ देख सकत हो, भव्य बड़े बड़े मूर्ति अभी यहाँ बन चुके हैं, पेंट चलत हे संगवारी हो, आप मन देख सकत हो, ए दे भैया मन के काम यहाँ चालू है। यहाँ देख सकत हो भव्य गणपति महाराज जी गरुड़ वाले, देख सकत हो ए दे। और यहाँ पूरा अभी चलते हे काम। देख सकत हो पूरा गणपति महाराज जी के भंडार बने हुए, पूरा मूर्ति मूर्ति आप मन देख सकत हो। ए तरफ भी देख सकत हो आप मन पूरा। और यहाँ आप मन देख सकत हो पूरा कलर हो चुके हे, छोटे छोटे मूर्ति जो घर में रख सकथन आप हमन, जैसे कि, और छोटे साइज में यहाँ पे देख सकत हो आप मन पूरा कलरफुल हो चुके हवय। बहुत सुंदर सुंदर प्रतिमा यहाँ पे बने हुए हैं, आप मन देख सकत हो एला। सकत हो, छोटे से गणेश जी के कलर चलत हवय संगवारी हो। और ये दे कलर करत हवय यहाँ पे। तो यहाँ देख सकत हो, अभी स्प्रे मारत हवय कलर, व्हाइट कलर। यहाँ देख सकत हो, ये दे। कहाँ से हो दीदी? अमरौली। तो दीदी मन आहे अमरौली से, देख सकत हो यहाँ पेंटिंग करत हवय। और जितना भी बनात हे अभी दीदी ही, ये पूरा सफाई उफाई करत रहिस हे। एक ठो टुकरी यहाँ भी लगे हुए हे, ये मन हरे मंझगांव सैगोना से। यहाँ देख सकत हो बहुत सुंदर सुंदर यहाँ भी प्रतिमा बने हुए हैं। आप मन ला थोड़े से अंदर ले जाके दिखात हूँ। अति सुंदर, यहाँ देख सकत हो आप मन, ये दे। यहाँ देख सकत हो, ये दे। और ये तो बहुत बड़े हे, ये देखो। तो ऐसे ही बड़े बड़े प्रतिमा बहुत ज़्यादा बने हुए हैं, छोटे छोटे तो बने ही हैं बहुत। यहाँ देख सकत हो आप मन। यहाँ भी अभी काम चलते हे अभी। यहाँ देख सकत हो चंद्र वाला, जेन मा गणेश भगवान जी बैठे हे चंद्र में। यहाँ देख सकत हो अभी काम चलत हे। नरसिंह भगवान और गणेश जी। तो संगवारी हो, ये हरे कबीरधाम जिला के सरदार पटेल मैदान, जहाँ पे बहुत दूर दूर से आए हुए हे कुंभकार जी मन। यहाँ पे प्रतिमा पूरा बनात हवय, कलरफुल, बड़े बड़े। आप मन ला ओला मैं दिखात हूँ संगवारी हो, तो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताना आप मन। संगवारी हो, यहाँ देख सकत हो भव्य शंकर जी के जटाधारी मूर्ति के साथ साथ गणेश भगवान जी के भी मूर्ति यहाँ पे बने हुए हैं। आप मन देख सकत हो, ये दे। तो ना, ये हरे सरदार पटेल मैदान। यहाँ पास गणेश जी के भव्य बड़े बड़े प्रतिमा, एक से एक खूबसूरत प्रतिमा यहाँ पे बने हुए हैं। दूर दूर से यहाँ पास आए हुए हवय बनाने वाले। और संगवारी हो, अगर आप मन ला कहीं गणेश जी स्थापित करना है तो आप मन यहाँ तुरंत तुरंत आ सकत हो सरदार पटेल मैदान में। तो जल्दी करो संगवारी हो, यहाँ आके आप मन ऑर्डर कर सकत हो। भव्य बड़े बड़े प्रतिमा बने हुए हे, तो अपन घर में पूजा प्रतिष्ठा और स्थापित करे बर आप मन ला अगर गणेश जी चाहिए तो आप मन यहाँ के ये सब चीज ले जा सकत हो संगवारी हो। यहाँ भी देख सकत हो ढेर सारा कलरफुल गणपति महाराज जी। संगवारी हो, तो देखे ना, ढेर सारा यहाँ पे गणपति भगवान जी के प्रतिमा बने हुए हैं और बनत हे अभी तक, कलर पेंट होत हे संगवारी हो। तो आप मन ला मैं आज यही दिखाया हूँ। तो संगवारी हो, आज मैं आए रहे हूँ सरदार पटेल मैदान, जो हवे कबीरधाम जिला कवर्धा में। यहाँ देख सकत हो भव्य मूर्तिकार यहाँ पे आए हुए हैं, अनेक प्रकार के मूर्ति यहाँ पे बने हुए हैं संगवारी हो, जोला आप मन ला मैं अपन वीडियो के माध्यम से दिखाए के कोशिश करे हूँ। और जेला भी ये प्रतिमा यहाँ से ले जाना है तो आप मन जल्दी आ सकत हो संगवारी हो। ये हरे नगर पालिका रोड और भोजली तालाब के पास है संगवारी हो सरदार पटेल मैदान, जहाँ ये बने हुए हैं, तो आके आप मन प्रतिमा ले जा सकत हो। तो संगवारी हो, मोर वीडियो आज यही रहिस हे कि आप मन ला मैं दिखाऊँ गणेश भगवान जी। और आज की वीडियो तो बस इतना ही रहिस हे। तो अगर मोर वीडियो थोड़ा भी पसंद आइस हे संगवारी हो आप मन ला, तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देना। जय जोहार, जय छत्तीसगढ़।